लॉयर्स को भी सबको जो लिस्ट पे थे उनको रोक दिया और जो भी थे अपनी इनकी मर्जी के लोग भेजे। आपकी आखिरी मुलाकात वैसे कब हुई थी खान साहब से? मैं 6 हफ्ते हो गए। ठीक है, तो उसके बाद जब से ये मुलाकातों का सिलसिला रुका है, अब ऑब्वियसली थोड़ी सी कशीदगी भी है भारत के साथ, क्या इस हवाले से हुकूमत ने कोई आपसे कोई पैगाम भेजा हो कि ये चीज खान साहब तक पहुंचाएं, या खान साहब को कोई पैगाम भिजवाया गया हो इस हवाले से, कोई ऐसी इंफॉर्मेशन है आपके पास? नहीं, हमारे से तो कोई नहीं, बाकी मुझे नहीं पता, हमारे से तो कुछ नहीं हुआ। ठीक, अच्छा, एक मौके पे ये भी कहा गया था कि आप और आपकी जो दूसरी बहन है उस्मा खान साहिबा वो जा सकती हैं, अलीमा खान साहिबा नहीं जा सकती, तो क्या अभी भी यही सूरत हाल है? आप लोगों को इजाजत है और अलीमा खान साहिबा को इजाजत नहीं है? नहीं, वो पहले उन्होंने कहा था, फिर हमने जब ये कहा कि नहीं इकट्ठे जाएंगे, फिर दोबारा जब हमने दूसरी दफा कहा कि नहीं अच्छा ठीक है हमें भेज दें, तो उन्होंने क्या किया कि जहां हम खड़े थे वहां से हमें ले गए, 2 घंटे जेल के बाहर खड़े रखा कि आपकी मुलाकात करवाएंगे, लेकिन फिर हमारी मुलाकात करवाई नहीं। उन्होंने कहा जी अब जेल का टाइम खत्म हो गया। ठीक, अच्छा, इसकी क्या वजह हो सकती है? इसलिए कि आप लोगों का ताल्लुक तो सियासी जमात से भी नहीं है, आप लोग जाते हैं एज ए फैमिली मिलते हैं, तो क्या वजह है कि आप लोगों को रोका जा रहा है? एक तो मेरे ख्याल है इमरान खान को हर तरह से ये मतलब एक तकलीफ ही है कि आप एक नॉर्मल मुलाकात जो हर हफ्ते होती थी उसको बंद कर दिया। फिर पता नहीं शायद ये नहीं चाहते कि कोई सही बात अंदर जाए और बाहर आए वापस, जैसे कि अंदर वो हमें कोई पैगाम दे हम वैसे वापस आके दे दें। ऐसे मैं सोचती हूँ, मुझे इस बात में ये नहीं है कि ये असल होगा, लेकिन मेरा ख्याल है कि शायद बहुत मतलब यही वजह हो सकती है, वरना हमारे से क्या इनको डर है। और हम किसी ऐसी बात करेंगे जो ये सुनेंगे नहीं, वहां तो ये सब कुछ सुन रहे होते हैं। तो मुझे नहीं समझ आती कि मैं ऐसे सोचती हूँ कि सिर्फ जहनी और तकलीफ पहुंचाना है, क्योंकि देखिए वो ये बता रही, मैं समझती हूँ कि वो ये बता रहे हम किसी कानून को नहीं मानते, जो हमारा दिल करेगा हम करेंगे। कोई कानून नहीं है। जब हम हाई कोर्ट गए और जज साहब ने कहा आपकी मुलाकात होगी, उन्होंने फिर भी नहीं करवाई। इसका मतलब है कि शायद कोई कानून नहीं है इन पे आता कि जो ये करते हैं वो ये करते हैं और बाकी किसी की नहीं सुनी जाती। ठीक, अच्छा, जब आपको पुलिस रोकती है, आपने इस्लामाबाद हाईकोर्ट का जिक्र किया, आपके पास एक ऑर्डर मौजूद है, आपने कभी पुलिस को बताया कि ये मोजिज अदालत का हाईकोर्ट का ऑर्डर है हमारे पास, हमें जाने दिया जाए? जी, पहले हमने ऑर्डर दिखाया, उन्होंने कहा जी अटेस्टेड नहीं है, और फिर अटेस्टेड ऑर्डर दिखाया, वो फिर भी चुप, फिर भी उन्होंने कहा कहते जी हम फिर भी नहीं कर सकते। तो वो मेरा ख्याल है कि कोई जज के मतलब कोई कानून नहीं है और किसी जज का कोई इतना अथॉरिटी नहीं है कि वो उनकी बात सुनेंगे। ठीक, अच्छा, तो ये समझ जी प्लीज बोलिएगा। जी, और मैं समझती हूँ कि इंसाफ इतना खत्म हो चुका है पाकिस्तान में, शायद कभी भी नहीं था, लेकिन अब तो बिल्कुल अलग ऐलान जैसे ऐलानिया वो कर रहे हैं सब कुछ। वो ये कह रहे हैं कि हमें फर्क नहीं पड़ता अगर आप जज से ले आए या आप बाहर सड़क पे खड़े होकर इंतजार करें, प्रोटेस्ट करें, वो कहते हैं हमें कोई फर्क नहीं पड़ता। अच्छा, अब ऑब्वियसली आप लोगों ने भी खान साहब की सेहत के हवाले से तहफ़्फ़ुज़ात का इज़हार भी करते रहते हैं, ये भी कहते हैं हमारी मुलाकात नहीं हो सकती। जिन लोगों की मुलाकात हो जाती है, क्या वो आके आपको इन्फॉर्मेशन देते हैं कि खान साहब को अंदर पता है कि आप लोगों की मुलाकात नहीं करवाई जा रही? और दूसरा, जिन लोगों की मुलाकात होती है, जो इन्फॉर्मेशन आती है, क्या आपको उस पर एतमाद है? नहीं, मुझे नहीं पता बाहर कौन सी इन्फॉर्मेशन वो लेकर आए हैं, लेकिन उन्होंने वैसे कल परसों ट्यूसडे को जो था उन्होंने लाके अलीमा खान को दी, उन्होंने आके बताया कि खान साहब ने ये क्या बताएं मीडिया में, वो उन्होंने बता दिया। लेकिन वो बाकी वैसे तो कोई नहीं आके परसों बताया था, वैसे किसी ने कभी नहीं बताया आगे कि क्या कहा। ठीक है, और इस वक्त आप जी प्लीज बोलिए। ये कहते हैं कि हमने उनको बताया था कि बाहर खड़े हैं, उनको ये पता है कि आप लोग बाहर खड़े हैं, लेकिन वो क्या करें। देखो उनको तो इमरान खान को तो हर तरह की तकलीफ दे रहे हैं, दे चुके हैं। इनकी ये आप सोचे कि इंसान सोचता है कि इनके अंदर कितनी जरूरत है, ना ये किसी कानून को मान रहे हैं, ना कोई किसी चीज पे अमल कर रहे हैं, और बाकी अल्लाह के अलावा को हम किसी से दुआ नहीं करते कि अल्लाह ताला रहम करे। अच्छा, जी प्लीज। जब उन्होंने हसन के बारे में मेरे से पूछा था पहली दफा, तो यही कहा कि अकेला बिल्कुल आइसोलेशन में तो नहीं है। उन्होंने कहा अगर आइसोलेशन में नहीं है तो बहुत बेहतर है, क्योंकि आइसोलेशन बहुत तकलीफ दे चीज है। अच्छा, ऑब्वियसली आपके डिफरेंट कंसर्न्स हैं उनके हवाले से, खान साहब के हवाले से। मेन कंसर्न इस वक्त आप लोगों का क्या है? अभी तो हमारा ये है कि हमारी मुलाकात करवाई जाए। ठीक है, हम कहते हैं हमारी फौरन मुलाकात होनी चाहिए। अच्छा, जो इसमें खान साहब एक बहुत बड़ी सियासी जमात के वानी चेयरमैन हैं और उनकी जमात की एक सूबे में हुकूमत भी है, पाकिस्तान तहरीक इंसाफ की लीडरशिप इक़्तिदार के ऐवानों में भी बैठी हुई है, खैबर पख्तूनख्वा में। तो अब तक जो लीडरशिप का किरदार है, क्या उससे खान साहब मुतमईन हैं? आप लोगों को उतनी सपोर्ट मिलती है? आपको तो हम देखते हैं, कभी आप सड़क किनारे खड़े होते हैं, कभी पुलिस आपको पकड़ के ले जाती है, कभी आप बहनें हाई कोर्ट में होती हैं, हर जगह पे आप लोग हमें नजर आते हैं, लेकिन लीडरशिप सम टाइम इतनी ज्यादा बड़ी तादाद में नजर नहीं आती। तो आप लोगों को एतमाद है कि जो उनकी जमात है, मैं सियासी लिहाज से आपसे नहीं चाहता कि आप उस पर कोई सियासत पे कमेंट करें, लेकिन जो उनकी जमात को करना चाहिए वो कर रहे हैं? मुझे नहीं पता, मतलब जाहिरी तौर पे तो कुछ नजर नहीं आ रहा, और मैं सोचती हूँ कि उनको करना चाहिए, क्योंकि देखें
اگر عمران خان ہوں گے تو ان لوگوں کی بھی کوئی حیثیت ہے. اگر عمران خان ان کے سر پہ نہیں ہوئیں گے تو پھر یہ تو ان کا کیا بنے گا. تو میں سوچتی ہوں کہ ان کو بالکل دل سے کرنا چاہیے. ان کو عمران خان کے لیے جو کچھ یہ کر سکتے ہیں کرنا چاہیے, جو ان کی ہمت ہے, جو ان کی اس میں. لیکن مجھے نہیں پتا, ویسے میں اس بارے میں کچھ کہہ نہیں سکتی کہ کیا ہے. ٹھیک ہے. اچھا, حسان سے آپ کی ایک آخری ملاقات کب ہوئی اور اگلی ملاقات کب ہے آپ کی ان سے؟ پچھلے جمعے کو ہوئی تھی اور اب کل انشاءاللہ ہوگی. تو ان کا جو لیگل کیسز ہیں وہ کس مراحل پہ ہیں ابھی؟ وہ کوئی اپیل وغیرہ کر رہے ہیں؟ کیا ہو رہا ہے ان کے قید کے حوالے سے؟ مجھے نہیں لگتا کہ کچھ ہو رہا ہے. ہو تو رہا, کچھ شاید وکیل کر رہے ہوں گے, لیکن کچھ ہو ہی نہیں رہا. مجھے تو نہیں لگتا کہ کچھ ہو رہا ہے. ٹھیک ہے. مطلب یہ سنا نہیں کہ کچھ ہو رہا ہے. اور عمران خان صاحب کے جو کیسز ہیں, ایک یہ بھی شکایت اس دن بھی علیمہ خان صاحبہ کہہ رہی تھی کہ وہ لگ نہیں رہے کیسز, اور پھر آگے گرمیوں کی چھٹیاں بھی آ جائیں گی, تو اس حوالے سے بھی آپ کے تحفظات ہیں جو سست روی کا شکار ہیں کیسز؟ بالکل جان بوجھ کے. دیکھیں کل بھی وہ ایک دن کا کسی دن جج بالکل آتے ہی نہیں ہے. اگر انہوں نے سنا ہے تو پھر ایک آگے ایک دن دے دیا. اب دیکھیں کیا ہوتا ہے. انہوں نے شاید اگلے ہفتے کا ٹائم دیا. تو کیونکہ ہمارا میں سے سوچتی اعتبار نہیں ہوتا تو ہمیں لگتا ہے کہ شاید ان کی ارادہ ہی نہیں ہے, ان کی نیت نہیں. اور لیکن پریشانی ہے کیونکہ کوئی سسٹم تو ہے نہیں. دیکھیں ہم کس سے انصاف کہاں سے مانگ گئے؟ اتنے کیسز ہوئے سب کچھ, اب بھی ان کو پتا ہے کہ وہ بری ہو جائیں گے, اس لیے اس کیس کو لگا ہی نہیں رہے. تو ایک پریشانی تو ہے. یہ پریشانی کہ ان کے ہاتھ میں. تو یہ جو سارا لیگل پروسیس چل رہا ہے, آپ نے 26ویں آئینی ترمیم کا بھی بریفلی ذکر کیا, اس کے بعد آپ لوگوں کو اعتماد ہے کہ خان صاحب اس لیگل پروسیس کے ذریعے باہر آئیں گے, یا پھر ان کو کوئی ڈیل کرنی پڑے گی, حکومت کے مطالبات ماننے پڑیں گے؟ دیکھیں ڈیل کرنی ہوتی تو اتنی سختی کیوں کاٹتے وہ؟ اتنی انہوں نے سختی کاٹی ہے شاید ہی کسی میں. یہ جو سب کہتے ہیں نا ہم جیل میں گئے تھے, آج تک کسی نے ایسی جیل نہیں کاٹی. انہوں نے کوئی جیل نہیں کاٹی. ان کے اپنے پارٹی کے لوگ بتاتے ہیں کہ نواز شریف کے پاس 100 بندہ ملاقات کرتا تھا, کھانے جاتے تھے, ملنے والے بیٹھے, سارا دن گپ شپ لگ رہی ہے. عمران خان کے ساتھ وہ جو ان کے ساتھ وہ جو لوگ ان کے تعینات ہیں, جو ان کے مشقتی ہیں, یا جو لوگ ان کو بات کرنے کی اجازت نہیں ہے, کہ ان کو یہ اجازت نہیں کہ وہ عمران خان ان سے بات کر سکیں. تو جو ان کے ساتھ وہ کر رہے ہیں یہ تو کسی کے ساتھ ہوا ہی نہیں ہے. یہ جتنے مرضی کے ہم سے جیلوں میں گئے, یہ کوئی جیل نہیں کاٹی انہوں نے. اکیلے اگر پاکستان میں کوئی جیل کاٹ رہا ہے وہ صرف عمران خان ہے. اور آپ کو لگتا ہے کہ اس لیگل پروسیس کے ذریعے آخر میں عمران خان صاحب ریلیز اسی پروسیس کے ذریعے ہوں گے؟ عمران خان تو اللہ ہی ان کو ریلیز کرے گا. ان کے پاس کوئی پروسیس نہیں ہے. آپ دیکھیں لیگل تو کوئی چیز رہی نہیں نا. دیکھیں 26ویں ترمیم کے بعد کسی کی سب کی حیثیت ختم ہو گئی ہے. اب جو بھی یہ کریں گے, لیکن انشاءاللہ میں کہتی ہوں اللہ سے اتنی امید ہے. مجھے جب لوگ آ کے ہمیں بتاتے ہیں کہ جی خانہ کعبہ میں دعائیں ہو رہی ہیں, ابھی کوئی کربلا گئی تھی ہمارے جاننے والے کی, انہوں نے وہاں سے بھیجا کہ جی لوگ وہاں پہ دعائیں کر رہے ہیں. جس انسان کے لیے اللہ دعائیں کروا رہا ہے اس انسان کو اللہ ہی چھڑوائے گا. یہ لیگل تو اگر ان بیچاروں میں کوئی طاقت ہوتی تو وہ تو ایک مہینہ بھی نہ جیل میں رہتے اگر لیگل سے لیگل پروسیس چلتا تو. نورین ریاضی صاحبہ, بہت بہت شکریہ, تھینک یو سو مچ ہمیں جوائن کرنے